लइकन कुल पढ़े चल गई? हाँ दीदी, सब चल अच्छा गइल। अच्छा। चाची जी, इली खीर खाई, बताई कैसन बनल बा? के बनवला हरे? का भइल चाची जी? ठीक पहले नहीं ये बतावा बनवले के बा। छोटको बनैले बाड़ी कहाँ भी आऊ? किचन में। चल चला। का हो तहार माई चीनी और नमक में फर्क नहीं के बतौली का? ऐसे ही खीर बनेला, चीनी के जगह नमक डाल देले बाड़ू। देखी, जवन कहे के बा हमरा से कही, हमरा माई के कुछो मत कही। काहे न कहीं? सारा गलती तो उन करे बा। अगर तहरा के चीनी नमक में फर्क सिखौले रहती ता तू खीर में चीनी के जगह नमक न डाल तू। तहार लक्षण हमरा के कुछ ठीक नहीं लागत। अब रउआ ढेर बोलतानी, बात के बतंगड़ ना ही बनाई तो अच्छा रही। हाँ? अरे देखत बाड़ू लोग कैसन जबान लड़ावतिया। चाची जी रहे दीना, पहली बार बनैले बाड़ी, धीरे धीरे सीख जाई है। हमरा तो नइखे लागत कि कुछो बनावे सीखी। जब खीर बनावे के ना एकरा लूरे नइखे तो खाना कहाँ से बनाई? जेकरा के खाए के बा वो खुदे बनाई और खा ली। ई सबब हमरा से ना बनी। अरे देखत बाड़ू एकर घमंड कैसन बोलती हो। अरे का भइल? किचन में कुछ गिरल रहे का? हम तहरा से पहले ही कहले रहनी ना कि हमरा के खाना पीना बनावे ना आवेला, फिर का जरूरत रहला हमरा से जबरदस्ती खीर बनवावे के? तोरा घर के रीति रिवाज के चक्कर में ना हमरा 10 गो बात सुने के पड़ता। अरे रिंकू का भइल? देखला देखला एकर घमंड। एक तो गलती कैले बिया, ऊपर से जबान लड़ावतिया। अरे चाची भइल का बा? कुछ बताइबा लोग। लखा खुदे समझ में आ जाई। अरे एमे तो नमक बा। हाँ तो गलती सही करी तो आदमी ओकरा के बोली डाटी ना। चाची उ का है ना कि अभी वो नया नया बाड़ी, खाना उना ना बनावे आवेला। हो सकेला चीनी समझ के नमक डाल देले हुई है। छोड़ा जाए दा, माफ कर दा, धीरे धीरे सीख जाइए। वाह बेटा, मेहरारू के आयल दुइयो दिन ना भइल, अलगला ओकर पक्ष लेवे। अरे ऐसन गलती हमनी कैले रहती ना ता तोहार चाचा हमनी के मार डाले रहतन। अरे बेटा तोहरा तो ओके समझावे के चाही, आ तू ओकर मन बढ़ावत बड़ा। नया नया मेहरारू आयल बिया ना तो पक्ष तो लेवे करीहन। अरे चाची ऐसा कोनो बात नहीं खे। चलो अब कोनो बात नहीं खे। अरे जायदी देवर जी, रउआ ज्यादा मत सोची। हम चाची लोग के समझा देब। रउआ जाई अपना कमरा में। ठीक बा। अरे भाभी, किचन में खीर कैसे गिरल बा? अरे हमनी से काहे पूछत बाड़ू? जाओ नौकी से पूछा। अरे ओकरे अंदर इतना घमंड बा, इतना घमंड बा, केहू के कुछ बुझते ना बिया। हमनी के सामने ही खीर के बर्तन उठा के पटक देले सिया। पहले ही बतावा, अरे चीनी के जगह खीर में नमक डाल दी ता केहू ओकरा के समझाई ना, डांटी ना ओकरा के। लेकिन ओकरा इतना घमंड बा। हमनी के अइले इतना दिन हो गइल, कबो केहू के शिकायत के मौका मिलल नानू। लेकिन वो महारानी तो दुइये दिन में अपन रंग दिखावे लगली। एगो बात सुनली मुन्नी बबनी, ओकरा रहन से हमरा लागता ओकरा के दबा के ना रखल जाई तो कुछ दिन के बाद उ मलकाइन आ हमनी के नौकरानी बना के रखती। देखो किया में तो चेहरा मोहरा से बड़ा नीमन लागत रहे, बाकी ऐसा निकली कब सोचले ना रहनी। जे चेहरा मोहरा से नीमन होखेला नू, वो ऐसे ही नागिन होखेला। उहे नागिनी बाड़ी। अच्छा कौनो बात ना, अभी नया नया बिया, कुछ दिन बीत जाएगा। अगर ना समझ पाई ना तो समझावल जाई। हमरा कुछ समझ में नहीं आवत माई। हमरा बस के बात नहीं खे, सब हमरा से ना होई। तोहरा के कितना बेर समझौले रानी कि खाना बनावे के सीख ला, लेकिन एको बार हमार बात ना मान। अगर सीखले रहती तो ही कुल ना नु होई। ससुराल में कोनो भी पतो कुछ भी करे, सारा दोष ओकरा माई के ही आवेला। देख माई, अगर तहरा के केहू कुछ कही ना तब हमरा से बर्दाश्त ना हुई। मुंह तोड़ दे दोनों जनी के। ढेर बोले तारी सन बुढ़िया। बेटा बड़ लोगन के जवाब ना दिहल जाला, वो लोग कुछ भी कहे चुपचाप सुन लेवे के चाहिए। ऐसन कोनो काम मत करिहा कि जेकरा वजह से तोहरा के कुछ सुने के पड़े। देखा माई, वैसा ने हमार दिमाग ना बहुत खराब बा। अब तू हमरा के मत सिखावा। फोन रखा तानी। हे भगवान, एकरा के सद्बुद्धि दी। अगर एकर ऐसने हरकत रही तो कहीं कुछ ऊंच नीच ना हो जाए।